ওং নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আজ সোমবার। আজ ভগবান শিবের বিশেষ একটি দিন, যেদিন শিবের করুণার দ্বার খুলে যায় সব ভক্তদের জন্য। আর আজকের এই মহাদিনে আমরা এই ভিডিওতে শুনতে চলেছি এক শিব মন্ত্র, যে মন্ত্র শুধুমাত্র কানে শুনলেই জীবন বদলে যেতে পারে মুহূর্তের মধ্যে। শুধু শ্রবণেই অর্থভাগ্য খুলে যেতে পারে। এই মন্ত্র এমন এক অলৌকিক শক্তির বাহক, যা বহু যুগ ধরে সাধকেরা, ঋষিরা, এমনকি সাধারণ কিছু ভক্তরা অত্যন্ত গোপনে শ্রবণ করে পেয়েছে প্রচুর ঐশ্বর্য, সমৃদ্ধি এবং অভাবহীন একটি জীবন। বন্ধুরা, জীবনে চলার পথে চলতে চলতে আমরা অনেক সময় হতাশায় ডুবে যাই। আর্থিক সমস্যা, ঋণসহ বিভিন্ন প্রকার অশান্তিতে আমাদের মন ভারাক্রান্ত হয়ে পড়ে। এই অবস্থায় শাস্ত্রে বলা রয়েছে, যখনই কিছু পথ দেখায় না, তখন ভোলেনাথই একমাত্র বাঁচবার পথ। বন্ধুরা, আজ যে মন্ত্রটি আপনাদের সঙ্গে আমরা ভাগ করে নিতে চলেছি, তা কোনো সাধারণ মন্ত্র নয়। এই মন্ত্রে রয়েছে শিবের বিশেষ অর্থপ্রদায়ক শক্তি। এটি উচ্চারণ করলেও ফল মেলে, আবার শুধুমাত্র ভক্তি ভরে 108 বার শুনলেই জীবনে শুরু হয় এক অভাবনীয় অধ্যায়। এই মন্ত্র এমনভাবে গঠিত, যা ব্রহ্মাণ্ডের মূল শক্তির সঙ্গে আমাদের চেতনার সংযোগ স্থাপন করে। যখন আপনি এটি শুনবেন, আপনার মন ধীরে ধীরে শান্ত হবে, হৃদয় শুদ্ধ হবে এবং আপনার চারপাশে সৃষ্টি হবে এক ইতিবাচক কম্পন। তাই বলছি বন্ধুরা, আজকের এই মহাদিনে আপনারা আর যাই করুন না কেন, যতই ব্যস্ত থাকুন না কেন, আজ সারাটি দিনের মধ্যে যে কোনো সময় মাত্র 108 বার শ্রবণ করুন এই শিব মন্ত্রটি। এই মন্ত্রই বদলে দেবে আপনার জীবন। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি সেই শক্তিশালী শিব মন্ত্র। ওং হ্রিং শ্রীং ক্লিং গৌরীপতয়ে নমঃ। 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 ওং
ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं
गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये